नमस्ते, मुंहिंजो नालो रवीश टेपन आहे। मां स्वामी सावंत इंग्लिश स्कूल में पढ़ंदो आहियां। भितते झिरकी छितते झिरकी भितते झिरकी छितते झिरकी करती ठाहे सुकती चाय करती ठाहे सुकती चाय सुस्त न आहे आना लाए सुस्त न आहे आना लाए भितते झिरकी छितते झिरकी भितते झिरकी छितते झिरकी अन्नति मेरे कंब पकेड़े अन्नति मेरे कंब पकेड़े मथेती चुंबती खोले बोलूं बोले चुंबती खोले बोलूं बोले लाग लवेती लाग चवेती आग लवेती लाग चवेती भितते झिरकी छितते झिरकी भितते झिरकी छितते झिरकी अकबनु आणे ए अनु आणे अकबनु आणे ए अनु आणे बचड़न खेडे पुटरन खेडे बचड़न खेडे पुटरन खेडे वानी नाहे पोलो चाय वानी नाहे पोलो